रे नैनो की ये शौकिया, ये पूरा पूरा रायपुर हिले रे। अरे राम भाई आगे, राम भाई। राम भाई, तोर लुक तो एक दिन छालीवुड में जहर घोल दिही, जहर। अरे हमर राम भाई के जलवा से तो बड़े बड़े हीरो मन के पसीना निकल जाही, पसीना। अरे भाई का करूं? हाँ। तोरेच ना, हाँ। जब पिक्चर टाकीज में लगही ना, त देखबे का हो। हाँ। भाई राम, तैं अपन जमीन ला बेच के पूरा पैसा ला फिलिम में लगा डारे। ओखर ले बढ़िया कुछ धंधा बिजनेस डालतेच ना, त फायदा में रहितेच। ये फिलिम बनाना, हीरो बनना, जुआ ए, सिर्फ एक जुआ। मैं तोर मन के दर्द ला समझ सकत हंव नारायण बाबू। तैं मोर ना स्मार्टनेस अउ चेहरा के ग्लो ला देख के ना जलथस, समझ आइस? अउ हाँ, तोर एको झन दोस्त नहीं, ओखरे ले अपन चेहरा ला देखे आज आईना मा? गुरुदेव, तोर बर लड़की देखे जाना हे हमर होइया भौजी ला। सुने हो, हीरोइन बरोबर हे भौजी हा। अरे जाबो रे जाबो। सुने हव, होवइया जीजा हीरो हे, तोर तो किस्मत चमक जाही। हीरो के वाइफ, वाह, क्या बात है पूजा, कइसे रे? हाँ यार, काश महू ला कोई हीरो मिल जातिस। पूरा जिंदगी ऐश की जिंदगी जीते हंव। पूजा, शादी म जीजा से जूता चोरी करे के 20,000 लेबो। हाँ। चल रे, भइगे बहुत होगे तुमन के मजाक, अब शैतानी मत करो। हाँ, हाँ, अब तो हमर बात ह तोला शैतानी ही लगही। कइसे रे? हाँ। देखव सगा महाराज, मोर भांचा ला बचपन ले पढ़ा लिखा के बड़े करे हंव, अउ ओहा छालीवुड स्टार बने बर तैयार हो गे हे। अउ आप मन के लड़की हमर इहाँ जी रानी बन के रही, रानी। आप मन के यहाँ मोर एकलौती बेटी के शादी होही, एहा बड़ सौभाग्य के बात हे सगा महाराज। देखा राम बाबू, आप मन के कुछु डिमांड होही त मांग लेवव। देख दाई, भगवान के दिए हमर घर सब चीज हवय, बस पिक्चर एक बार टाकीज में लग जाए, ओकर बाद पैसा ही पैसा। कइसे ममा? एमा कहे के का बात हे भांचा? फिलिम बस के रिलीज होत देरी हे, तहाँ फिलिम ऊपर फिलिम, पैसा तो बरसही भांचा ठनाठन। बस एक बार आप मन लड़की ले पूछ ले। बेटी पूजा, तोला कुछ पूछना हे तो पूछ ले, बाद में हमन ला झन कहिबे। हर लड़की के सपना होथे कि ओकर होवइया पति स्मार्ट रहे अउ सुंदर रहे। अउ आज मोला पति के रूप म हीरो मिलत हवय, ये रिश्ता हर मोला मंजूर हवे। फिर ये मोला मंजूर नहीं हे। मैं सुने हंव, लड़का कुछ काम बुता नहीं करे। एमा काम बुता करे का जरूरत हे सगा महाराज? हमर भांचा मोर रहत ले। अरे हमर भैया तो हीरो हे हीरो, छालीवुड फिल्म में हीरोगिरी करना ही ओकर काम हे। अरे एक बार पिक्चर तो रिलीज हो जाए, ओकर बाद देख पैसा ही पैसा। फिल्म में काम करना अलग बात हे, जिंदगी अउ परिवार चलाए बर परमानेंट आमदनी के जरूरत पड़थे। हमर भांचा हा आज तक काम बुता नहीं करे हे, ना ही ओला काम करे के जरूरत हे जी। फेर मोरो एक ठो सपना रहिस हे हीरो बने के, ओला मोर भांचा पूरा कर दिस हीरो बन के। तब तो ठीक हे, हमर पूजा के शादी हा तभे होही जब फिल्म हा हिट होही। एमा ठीक के का बात हे सगा महाराज, ये तो फिक्स हे। बाबूजी, मैं सरकारी ऑफिस म प्यून के नौकरी करथंव। हमन ला पता चलिस आप मन इहाँ लड़की हे, त आप मन के बेटी के मैं हा हाथ मांगे आए हंव। कका, सगा आहे, एमन ला सब साफ साफ बता दे, ताकि कल जाके हमन ला कोनो दोष झन दे। त ठीक कहत हस बेटा। बेटा, मैं तोला कोई बात नहीं छुपाऊं। हमर भतीजी के मंगनी हो रिसे, लेकिन वो रिश्ता अब टूट गे। रिश्ता तो ऊपर वाले के हाथ में हे बाबूजी, फेर आप मन के का राय हे, बताओ। अब एला तो पूजा ही बता सकत हे। पूजा जी, मैं दिखे म तो हीरो जइसे नइ हंव, जइसे हर लड़की के अपन होने वाला पति के प्रति सोच होथे, फेर मैं आप मन ला विश्वास दिलावत हंव कि आपके मान मर्यादा के हमेशा सम्मान करिहंव। देख बेटा, तोर मन म का हे एला तो मैं नइ जानंव, लेकिन ये लड़का मोला बहुत पसंद हे। बाकी फैसला तोर हे। कका, दिखावा के भ्रम ला मैं देख चुके हंव। अब मोला अपन जीवन अब सच्चाई के रास्ता में चल के ही बिताना हे। मोला ये रिश्ता हर मंजूर हे। Good evening sir, good evening madam. अरे राम भाई, तैं इहाँ? तैं बने तो हस ना भाई? त ठीक करे नारायण भाई। मोर भाई, ये तोर हाल कइसे होगे? आज मोर पूरा धन दौलत, रुपया पैसा, जो भी साथ म रिहिस हे, पूरा फिल्म म लगा दे रहेंव। आज मोर पास म कुछ भी नहीं रहिस। आज मैं यहाँ के हों न वहाँ के, बस आज मैं वेटर की नौकरी करत हूँ। मोर जिंदगी कहीं के नहीं रहिगे सर, यहाँ के न वहाँ के। अरे भाई, धीरज रख, धीरज। कोई भी क्षेत्र म सफल होए बर कड़ा मेहनत करे ल पड़थे। आप मन ला बहुत बहुत बधाई शादी के लिए। पूजा जी, शादी के लिए आप मन ला बहुत बहुत बधाई। बस आप मन हमेशा खुश रहो।